सुणै के? हाँ। इस अलमारी नै तो बंद कर दे। कुआ मेरे धोरै बैठ के बातचीत भी कर लिया कर। तड़के ही बैठी ना थी। कड़ै बैठी थी? तन्नै फुर्सत ए कोन लागै, कुआ माँ की सेवा लागी रहै, कुआ बाबू की लागी रहै है। आप तो इसी बात करो, जणु अपणे ब्याह नै 6 महीने होए हैं, 2 साल हो गए। तो फिर के बात होगी, जड़ै प्यार प्रेम हो ना, उड़ै न्यूए लाग्या करै, थोड़ा ही टाइम होया ब्याह नै। ठीक कहो थे। मैं न्यू कहूँ था, जितनी चिंता आड़ै की रहै है, उतनी थोड़ी बहुत मम्मी की भी ठा लिया कर। ठीक तो है मम्मी, मम्मी के के हो गया? ना यार, के ठीक होती बता, हैं? एक जी है, और बड़ा घर पड़्या है, कुकर मन लगता होगा उसका। बात तो ठीक है आपकी, फिर इसमें आपां के कर सकां हां? छोरी तो ब्याह दे, ब्याह दे हैं, छोरा होंदा तो एक अलग बात है। या तो बात समझाणा चाहूँ तन्नै मैं, समझ इस बात नै। मैं कोई फर्क ना मानता, जमा ही कोनी, मैं भी बेटा ही हूँ उसका। मेरे तो आपकी गोल गोल बात समझ में ना आती, के कहना चाहो आप? गोल गोल कोन्या, साफ सुथरी अर सीधी बात सै। यार तो घर नै राज संभाल लेगा, आपां माँ धोरै चाल के रह ल्यांगे। माँ धोरै चाल के के अच्छे लागोगे? कौन जमाई सासरे में रह्या करै? अर खामखा माँ भी ना राखै। पहले सोच्या करते इन बातां नै, आजकल कोई ना मानदा। किमे फर्क ना होया करै जमाई में अर बेटा में। ठीक है, कोई बेटी दे के नै बेटा ले है। तू रहण दे, घणा ज्ञानी बणन नै, आड़ै ही ठीक सूं मैं। अर मैं ना जाऊं मेरे सासू ससुरा नै छोड़ के। तन्नै वा माँ अच्छी लागै तो मन्नै ये माँ बाबू अच्छे लागैं। हट जाइए। तू के मेरी सुनवाई करया करै, ठीक सै, तन्नै अच्छा लागै वो कर लिए, कोई बात कोनी। एक 50 एक हजार रुपये दे दे तल्या मन्नै। 50,000 रुपये मैं कड़ तै दे दूं? अलमारी में तै दे दे। फिर वे तो माँ नै न्यू कही थी, अक उसकी प्लाट की रजिस्ट्री करवा के आणी है। रजिस्ट्री बाद में हो जाएगी, मन्नै बाइक देख रखी है अर ठीक मिलण लाग रही है वा। अर मेरी माँ का फोन आओगा तो के जवाब दूंगी? जवाब के देणा होता, कह दिए न्यू हरीश नै बरत लिए थे, दे दे एक बारी। भाई, ठीक सै घड़ी, ये घड़ी का कुछ ना हो रहा, ये डाढे नै समरवा ले बस। ठीक सै बाबू, डाढी भी डाढी, के हो रहा है? बेटा, इतनी उम्र सै कोन्या तेरी जितनी तन्नै दिखा दी, देखिए, बराबर का लागै है मेरे। आजकल सब राखैं हैं, ट्रेंड चल रहा है डाढी का बाबू। भाई, हम तो इन ट्रेंडां नै खा लिए। एक पहली बार तन्नै बिसराया हूँ, ना तो माँ सब न्यू कहैं भाई, बढ़िया लुक आवै डाढी में तेरा, रख्या कर। अरे बिसरांता कोन्या भाई, तन्नै समझाऊं सूं, पर आजकल की औलादां कै कोन्या बात समझ में आंती। समझाण की और घणी बात हो बाबू। अरे एक बात बता, मन्नै कहण लाग रहा, तन्नै कौन सी कटवा रखी सै? अरे तो मेरी तेरी उम्र एक सै। अब भाई इस उम्र में तो डाढी रख लिया करैं सैं, आखिर मौजूद आदमी हूँ मैं गाम का। बाबू, मन्नै एक बात साफ साफ बता दे। इसकी सुणो बाबू, यो बताओगा। हाँ बोल बाबू। भर्ती का टेम पे मन्नै 3 लाख रुपये मांगे, आपने नहीं दिए, पर इस तै गुलछर्रे उड़ाण रुपये देवै है। क्यों? इतना भेदभाव क्यों? ओ भाई ओ, कद पीली पंजी दे दी, कद सी नोट गिणवा दिए बाबू तन्नै? अरे मन्नै कोड़ भाई इसती पैसे दे दिए, तेरे ती मैं नाटूंगा, इसती दे दूंगा भाई। मैं इतना फर्क कत्ते करण लाग गया? Our new बता दे, रुपये आवैं कड़ तै थे इतणे देण खातर? तो बूझ ले, कित गुलछर्रे उड़ावै हो? के गुलछर्रे उड़ाऊं, बता। अरे क्यां के रुपये, किस चीज के रुपये, किमे बताओगा? मन्नै बेरा ए नहीं यार, तू न्यू कहण लाग रहा पैसे दिए। काल रात नै अपणे यारां गेल यो क्लब में जा रहा था, पूछ। अरे। तो फिर गया था तो फिर मैं थारे तो पैसे लेके गया था, बता। तो पैसे मन्नै ना दिए तो तेरे तै पैसे दिए किसने? देवै था कौन, मैं तो अपनी घरआली धोरै लेके गया हूँ। रहण दे, रहण दे, भाभी इसी लेक्चरर ना लाग रही जो तन्नै 25-30 हजार रुपये दे देगी उड़ाण खातर। यार तन्नै काचे काटे हैं भाई, लिखवा के ल्या रहे हैं किस्मत में, मन्नै देख के ना जळ्या कर। मेरी रीस तेरे तै ना आवै, तेरे बन्नो आवै नै, जिब तू बरत ले उधार लेके नै। बाबू, के तो संभाल ले, नी टेम पर मन्नै रुपये दे दिया कर, नी एक न एक दिन ढूंढ ले बेचूंगा। अरे भाई। हद हो रही है। हद? भाई तू इस बात नै तो छोड़, तू मन्नै न्यू बता, या बहू इतने पैसे ल्यावै कड़े तै सै? कित तै ल्यावै थी बाबू, तन्नै आच्छी ढाळ बेरा सै। भाई उसकै सै कोनी नै, एकली औलाद सै अपणी माँ की, ना बाबू, और कौन बरतैगा उनके पीसां नै? मैं बरतूंगा। इनकै तो रकबा भी घणा ए है जब। मैं न्यू कहूँ मोकळा रिपोर्ट पड़्या है, कोठी कोठी ली है 60 लाख रुपये की भी, तो इन्नै कौन समझावै मूर्ख नै, मेरी रीस करेगा के यो? इस बहू के नाम करा रख्या है के मामला सारा तेरी सासू नै? अरे इसे का नाम सै, इसका नाम सै तो मेरा सै, मेरे में के फर्क सै माँ, बता? ना किमे फर्क कोनी, सब हैं? तेरा है बेटा। फिर? वैसे मैं कहूँ था ना, म्हारा हरीश कोई भी काम करेगा ना, कोई ना कोई कारण पाओगा उस बात के पाछे। फिर इस अनाड़ी ने कौन समझावे? कोई बात ना, इसका दिमाग इसा है, थोड़ी देर बह बह करके रह जाएगा आप। इसके आगे कोई जिक्र करने की भी जरूरत ना सै ना, ठीक सै, कोई बात ना। क्या जिक्र करूँ था मैं? मैं राजा आदमी, मौज करनी है मन्ने, बता, हैं? जरूरी सै खामखा हाड गलाने मन्ने? तो एक काम कर भागवान, देख कितनी कामल बात हाथ लागी आज, जा इसे बात पर बढ़िया अदरक गेर कर मीठी ही चाय बना ले जा। ले आऊं सूं। मेरी में ना गेरिए माँ अदरक। कोई ना गेरूं, तेरे खातर कॉफी बना ले। हाँ, कॉफी बना ले। कॉफी बना छोरे खातर। अरे भाई, या तो तन्ने बहुत सुथरी बात बताई छोरे। सुणै है के? हाँ। इन कपड़्यां ने तो छोड़ दे, अर मेरी बात पर ध्यान दे लिया कर, मैं तेरे धोरै बैठा हूँ जिब। बाबू ने चाहिए हैं कुर्ते, तड़के जा नहीं गा गाम। देख, काम करेगी ना तो तेरा काम में ध्यान होगा, मेरे तै फ्री माइंड होके बात कर लिया कर। ए भगवान, सारी उम्र होगी आपके धोरे रहंदी ने, फ्री माइंड कोनी होया के? बताओ। दिखे, दिखे, मेरे धोरे तो तेरा ध्यान काम में रहे है। मन कौन था, मम्मी धोरे चलना। मम्मी धोरे? रोज तो बात हो जा है, और 2 महीने होए कोनी जद तो मिल के आई थी खड़ी खड़ी। तो फिर के बात होगी? मम्मी ने जरूरत सै अपनी, और वो भी मन्ने काम सै उसते कोई। मम्मी ते के काम हो गया? काम के, वो रोहतक वाला प्लाट कोनी लिया था पाछे सी? हाँ। उसकी रजिस्ट्री का टेम आ रहा है। फिर इसमें मम्मी के करेगी? मम्मी के कोर्ट में लाग रही, रजिस्ट्री करवा देगी? तन्ने तो ना बेरा, पीसा धेले की जरूरत पड़ जाया करे, आदमी ने ओळ सोळ करनी पड़्या करे, समझ बात ने। मन्ने पहले न्यू बता दो, आप चाहो के हो? ल्यो और तीसरे दिन कह दो हो। 5 महीने कोनी होए हैं, जद भी कही थी आपने प्लाट ल्यूं हूँ, प्लाट में सारा लगा रखा है, थोड़ा है। तो बयाना बयाना दिया था, इब रजिस्ट्री होगी, फुल पेमेंट देनी पड़ेगी अगले ते। तो फिर वो बेचारी कितने के चाहिए हैं? लाख 2 लाख की जरूरत हो तो कहूँ। देने तो 35 लाख सै, फिर न्यू था 20 एक लाख रुपये तेरी माँ कर दे रे, और किमे 15 लाख बचेंगे, वो मैं कर लूँगा। फिर वा 20 लाख रुपये कड़ ते ल्याओगी? इतने रुपये थोड़ी दिए जाया करें। कोई बड़ी बात ना उस खातर है, कोई घणे सैं 20 लाख रुपये उसने? तो और थोड़े हैं? वा के बेचारी काम करे किमे, अक नौकरी लाग रही है? कोई घणी बड़ी बात ना उस खातर 20 लाख रुपये। और तू एक बात बता, ना तेरे भाई, ना कोए चाचा ताऊ, कोड बड़ी कोठी ले रखी सै, हैं? बेच देगी उसने, अपना न्यू दो पायां की जगह हो जाएगी शहर में, आगे से चल के अपना रह लेंगे, बढ़िया मकान बन जाएगा, और तेरी भी इच्छा पूरी हो जाएगी। शहर में रहने का न्यारा ही मजा सै। मेरी कोई इच्छा कोनी, और ना मैं मेरी माँ ने 20 लाख की कहूँ। तू तो दिन पे दिन नीत डिगाण लग गया। है तो पागल लुगाई रे तू। क्यों हूँ मैं पागल? नीत को किसे दूसरा का धन पर डिगा रहा हूँ मैं? तेरा है, मेरा है, अपना है वो, बता। मेरा कोनी उसमें कोई भी हक। मेरी माँ का जी करेगा ना, ओड़े देवेगी, चाहे वा अनाथ आश्रम में दे दो, पर मैं ना ल्याऊँ भी एक भी रुपया। मैं न्यू कहूँ हूँ, आज तो कह दिया अनाथ आश्रम वाली बात है, दोबारा ना कह दिए। क्यों ना कह दूं? तू जीण लाग रही, मैं जीण लाग रहा, अपना सब किमे कुकर दे देगी अनाथ आश्रम में? मेरा कुछ कोनी, 5 साल हो गए इस ढूंढ बाई ने, आज यो ल्या दे, आज यो ल्या दे, सब किमे मेरे घर क्यां ते चालै, के किमे खुद भी कमा के खा ले। अरे तो फिर और किसे खातर थोड़ी ल्यावै सै, और किसे खातर ल्याऊं, किते बाहर करवाऊं, काम से पीसे लगवाण लाग रहा हूँ, कल प्लाट लिया हो, बच जाएंगे उसे पीसे। मन्ने कोनी चाहिए इसा काम, इस घर में मैं सुथरी तरियां रहण लाग रही हूँ, यो मन्ने बहुत सै। फालतू जबान ना लड़ावै मेरे गेल, बता दी तेरे ती। क्यों ना लड़ाऊं? जुकर मैं कहूँ ना, करना पड़ेगा तेरे। कोनी करूं। क्या तो कोनी करेगी तू? कोनी करूं, मेरी मर्जी। करे ना चाले तेरी मर्जी, मैं न्यू कहूँ, मेरा हिसाब तै चाल ले। कोनी चालूं। मन्ने चलाणा आवै आच्छी ढाल। मेरी जिद पै आ गया ना मैं, बहुत भुंडा आदमी है, बता दी तेरे ती मैंने। कर ले जो तेरे पे बने। तू मन्ने इब असली तो जाणदी कोनी, मैं न्यू मानता तू न्यू मान जाएगी। ठीक है? जानू अच्छी तरियां। तू जाणदी है तो कोनी। तू जा अपना काम कर ले। हरीश! हरीश! कोनी बाबू घर ने, के हो गया? घर ने नहीं आ लिया, वो काल रात का उठ रहा। तो बाबू मैं के करूं, ना मेरे फोन ठांदा, मन्ने तो फोन भी कर लिए, फोन ने बंद कर ले है। क्यों झूठ बोलण लाग रही है, क्यों मन्ने चलावण लाग रही है? बेटी, तेरा ए बहकाया होड़ हांडै है वो, बता मन्ने कित जा रहा है वो? मैं के बहकाऊं थी बाबू, क्यां ते सारा का खोट मेरे पे थोप्या करो। बहू, यो सारा खोट ए तेरा है। ना तो तू उसकी सारी बात मान ले, अर ते घर में कलह होवे कोन्या। बोलती। मानेगी, या तो राणी जो ठहरी, धर्मात्मा सै घणी। मन्ने इसा के कर दिया माँ, क्यां तै मेरे सिर पर चढ़ रहे हो? अच्छे सिर पर भी तेरे चढ़ रहे हैं। बता। फिर म्हारे कहे में चाल नै तू, लड़ाई है कोन्या? उन्हें बाहर घूमण नै, फिरण नै, क्लबां में जावण नै पैसे दे दे, काम के पैसे मांगे वो छोरा, जब तू उसने ठोसा हाथ दिखा दे, क्या खातर है? बेतुकी बात मैं तो कोन्या मानूं बाबू। 20 लाख रुपये मांगे, कड़े तै दे देगी मेरी माँ? ए बहू, ते 20 लाख मांगे हैं, 20 करोड़ थोड़ी मांगे हैं। Our new देखे ना कौन सी जगह पर वो प्लाट सै, करोड़ां में कोन्या थ्यावै। अर जो सौदा हाथ तै लिकड़ गया ना, कुछ नहीं सै फेर। तो जो कुछ करना बाबू, उसने अपना दम पै करना चाहिए ना। ठाली पड़्या रह घरां, मैं कितने एक दिन खुआऊंगी? तो मैं कितने एक दिन करूंगा थारा सारा का? शुरू तै लेकर ईब ती थारा सारा का खर्चा मैं एकला ठाण लाग रहा। यो छोरा ब्याह दिया, के ना खर्चा करया था मन्ने, कई लाखां में तो थारा ब्याह लिकड़या था। अर भूल गए तम उन बातां नै, आज मन्ने जरूरत सै, अर तो तम काम नहीं आके दे रे बेटी। तो बाबू, इसमें मेरी गलती है के? बेटी, तेरी गलती कोन्या, मैं तन्नै न्यू कहूं सूं, बस थोड़ा सहारा लाग जा, उसकी बात मान ले तू। कोनी लागे बाबू, अर ना मैं बात मानूं, चाहे एक बार कुहा ल्यो, चाहे लाख बार कुहा ल्यो। 20 लाख तो बहुत दूर की बात, मैं 20 रुपये को ल्या के दूं। हद होगी तेरे ऊपर तो, जो किमे तेरा सै उसका ही तो सै। न्यू कुकर सै उसका? तू उसके ब्याही कोनी आ रही? फेर ब्याही आ रही हूँ तो। बेटी, वो प्लाट मैं थारे नाम करा दूंगा, अर वो मनमानो छोरे तै बूझ के मैं तेरे नाम करा दूं, पर पहले चीज घर में बड़े तो। मन्ने कोनी चाहिए बाबू, कह दी नै। बता। माणस मर जाओ, इतने ढीठ सै, जमा नी बात ना पता नै। एक बात ना पकड़े बैठी सै, मैं रपिये कोन्या दूं, रपिये कोन्या दूं। उन रपियां का बणेगा के बेटी, जब तू धर रही सै तो उनने लक्खण सर ला। वा चीज सै तड़के पड़ी पड़ी जमीन बध्या रह, सोना अर जमीन कितना लेके गेर दो उतना ही बढ़िया। बाबू, मेरे कोनी पल्ले पड़दी किमे भी, कुछ कही जाओ, कानां के ऊपर के जा हैं। फिर ये डोबरे में मांजूं बेटी, ले गई वा तो टका हा पकड़ा के। यूं तो करना पड़े फिर। साम दाम दंड भेद बड़ो चपड़ो का क्यों करे ना, इसने ले तू अंटोइये फंटोइया में, बतेरा पैसा सै इसमें, मन्ने काबू करना है। पीसा तो बतेरा सै। हाँ। फिर नीत देखी? हाँ। कितना माड़ी नीत की। कोई बात नहीं, ये चार भांडे हैं ना, तू मांज ले, देख वा न्यू सोचै, देख माँ कितना काम करे है, आ जाएगी पंटोइया में। मांज, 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 मांज। चल देख, मैं खड़ा देखूं, क्यूकर मांजे, किसे एक मांजे। मेरी फोटो खींचेगा खड़ा देखण नै। काम करना पड़ रहा है, रो रही। बेटा, चाह तो बना ल्याऊं हूँ। ना ना मम्मी, चाह कोनी पीऊँ मैं। एक बात तो है, आपकी सोच में अर रजनी की सोच में दिन रात का फर्क सै। क्यों बेटा, कोई गलती होगी के उससे? ना ना, गलती तो कुछ ना हुई। फिर वा कई बार है ना, बाळक बुद्धि आली कर दे सै, समझे कोनी बातां नै। इसी तो कोई बात कोनी बेटा, म्हारी रजनी तो सारे कुणब्यां में ना, सारी छोरियां में बहुत ही समझदार छोरी है। उसने न्यू बेरा है, अच्छा माड़ा के चीज होवे है। ना है मम्मी, कई बार तो जमा ए अनाड़ीपणा कर दे है। एक बात बता, मैं तो न्यू सोच रहा था, उसकी जिंदगी थोड़ी और खुशहाल हो जा, बढ़िया ऐशो आराम की जिंदगी जीवे, हैं? शहर में रहवां, बढ़िया फ्लैट हो, हैं? बढ़िया गाड़ी घोड़ा हो, लेकिन उसके ये बात समझ में कोनी आण लाग रही। बेटा, थारी सोच तो बहुते बढ़िया है। Her new बता, शहर में रहेगी तो बढ़िया रहेगा, न्यू है, हर चीज की सुविधा उपलब्ध हो जाएगी उसने। और गाम में तो पाणी भी इसा हो, पीण का भी नाम ना। हाँ, या तो सही। 3-3 दिन में आवे है। अर शहर में तो मोटर का खटका दाब्या अर पाणी भर गया। तो फिर बेटा, मैं के कर सकूँ थारा खातर, न्यू बताओ। करना के है मम्मी, एक प्लाट ले रख्या सै, उसकी रजिस्ट्री का टाइम आ रहा है, एक 20 एक लाख रुपये जरूरत है। 20 लाख? हाँ हाँ मम्मी, 20 लाख है। आप खातर तो छोटी ही रकम है। एक बात बताओ, खुद का घर हो जाएगा, हैं, सारी सुविधा हो जाएंगी, और आपने भी उड़े ले जावांगे हम, म्हारे गेल रहा करियो। ना ना बेटा, मेरे खातर तो यो ही मकान ठीक सै। न्यू कहा करे, बेटी के घर का तो पाणी भी नहीं पीना चाहिए, और आप तो मन्ने उड़े ले जाने की बात कर रहे हो। मैं तो इन बातां नै मानता कोनी, मैं तो मम्मी आपने मेरी माँ ते बढ़ के मानूं। और बता, इसमें के करोगे बड़ा बड़ा मकान में आप रह के ने, हैं? एकले जी कोन लागेगा। बेटा, मैं एक काम करूँ हूँ, देख, वो तो रुपये मेरे धोरै सै कोनी, लेकिन मैं तन्ने प्लाट के कागज ल्या के दे दूँ सूं, आप देख लियो के हो उनका। देखना के, मैं मेरा नाम करवा के ना वो लोन करवा लूंगा मैं, पाछा अपना लोन तार दूंगा। ठीक हो, इब ल्याई मैं। ठीक सै मम्मी। लो बेटा, ये कागज सै। अर मेरी क्यां ए चीज में भी जरूरत पड़े ना, फोन कर दियो। आपने दुखी होण की कोई जरूरत कोन्या। ठीक सै मम्मी। हे न्यू करो, बैठो, मैं चाय बना के ल्याऊं। ना, चालूं मैं। बेटा, घर तै न्यू नी जाया करे। कोई बात कोनी। तो ठीक सै, मैं माँ ताईं तो ल्याऊं। ना, कोई बात कोनी। ठीक कोनी आपका खर्चा करवाणा, एकले हो आप, हैं? ठीक है ना, मैं यो काम करवा लूँ एक बारी, हैं? ठीक है बेटा। ठीक है मम्मी, हैं? ठीक है, खुश रह। देख, जिसा बटेऊ राजन नै चाहिए था ना, उसा ही मिल गया। अर मैं तो न्यू कहूँ, मेरी बेटी हमेशा खुश रहे। और एक माँ नै चाहिए के हुआ है, उसके बालक खुश तो माँ बाप खुश। हे भगवान, मेरी बेटी नै न्यूए राजी राखिए। फिर के होया तन्नू? फिर के होगा, सारी छोरी पकड़ी गई और मैडमां तै बता दी। उन्हें न्यू ना बेरा पाट्या, सारा काम मेरा ही था वो। तू तो बड़ी बदमाश है, पूरे मजे ले रही हॉस्टल आलियां के ना। कसूते मजे ले रखे हैं, किसे नै खबर नहीं लागण दी, मैं ही थी वा। और जब बेरा पाट गया उस दिन मैडम? बेरा पाट गया, मैडम का के करांगे, सिफारिश लगवा देंगे। तै इतनी बदमाशी ना। ए ढींगरी, या तो सही सी है, इसके धोरै बैठ के इसे लखण सीखेगी। खड़ी हो ले अड़े तै। क्यों इसी नै माँ, मन्ने के कर दिया? कसर भी के छोड़ राखी सै तन्ने? के कर दिया, पूछै भी मेरे तै सै। तन्ने ना बेरा, तू खुद किसीक सै। तो माँ बता तो दे, इसा मन्ने करया के है? क्यों सुधा जूती सिर पर चढ़ रहे हो? मेरे बोल तो तेरे पे उठदे कोनी, जूते उठेंगे तेरे पे। घणी ना बोल्या कर मेरे आगे। माँ, क्यां खातर भाभी नै सारा दिन ताने दे जा तू? तू रहण दे, इसे की मेर ले ही जागी परकटी सी। अर इन झुंडां नै बांध लिया करे। तेरी माँ, इसका के कसूर सै? कसूर तो सारा इसका सै। बता भागवान, ईब के पवाड़ा पाथ्या है इसने? गाल कै स्यामी खाट पर बैठी दांदरे काढण लाग रही है, छोरी नै धोरै बिठा राखी सै रे। तो मैं किमे गलत बोली थी माँ, अक सिर उघाड़े बैठी थी। तो न्यू करे, गाल में खाट घाल ले। गांव वाले आंदे जांदे दाऊ देखेंगे, फलाणे के छोरे की बहू सै, बहुत बड़ी इज्जत रखे सै। शर्म लिहाज तो सै कोन्या, गए बीते की। एक काम करे, अपनी किताबां में ध्यान ला लिया करे, इसकी गेल्या बैठेगी ना, इसी हो जाएगी, ना तन्ने काम की छोड़ेगी, ना काज की छोड़ेगी, और पढ़ाई में हो जाएगी तू फेल। बाबू, इब हंसी मजाक भी ना करां? हंसी मजाक किसे गेल्या करेगी तू? तेरी माँ गेल्या बोल बैठ लिया कर, मेरी गेल्या बतला लिया करे, काम कर लिया करे आधा घर का, इसे की जड़ में बैठना जरूरी है तन्ने? भतेरी होली बाबू, घणे दिन हो गए सुणदी नै, जै इब कौर सा नै किमे कह दी नै तो बर्दाश्त नहीं होगी। के करेगी? के गोली काटेगी म्हारे मैं का तू? वो ही कर दूंगी जो ना सोचा है। देख्या, ये असली सींग लिकड़ने चालू हो गए ना। के बेरा कितने दिन मैं अपने भीतर में ज्वालामुखी दाबे बैठे थी। के करके मानेगी? ढूंढ ने फूक के मानेगी? हाथ जोड़े, जा ले घर जा, छोड़ दे म्हारा पैंडा। कती ना छोड़ूं, इस घर में ब्याही आ रही हूँ, भाज के ना बड़ रही। तो भाज के किसे और के जा बड़ जा, हमने कोना चाहिए। थाम लिकड़ जाओ ने। हाँ, हम क्यों? म्हारा तो घर सै, मेरा मकान सै यो, मालिक सूं मैं इस मकान का। हाँ, तो मेरा भी घर सै। क्यों, तेरे बाप के तै ल्याई थी घरे? तू ल्याई थी तेरे बाप के तै? हाँ, ल्याई थी, मेहनत करके बणा राख्या सै। हाँ, ल्याई थी। भिखा जिसी लेण आली। मन को चुप हो जा, मारूंगी। क्या कर देगी? तू धरे दे, तू इसके धरे दे ना। हाँ, धर दे। तेरी जगह छोरा होए ना, अर तो पहले तो उसका रसीद कर देता मैं, पर मैं तेरे मुंह कोना लागना चाहता। तू रहण दे। एक तो यो सर पर लत्ता कर ले, नहीं टेटुआ ने बोच दूंगी, बता दी तन्ने। हाँ तो बोच दो, मैं भी तंग आ रही हूँ थारे तै। तो वो क्यों ना मर जाना, मार के उस पर होना लग रही है। तू के देख रही? ये सीखेगी तड़के, तू भी बहनी सै हमने, तू भी इसी हो जाएगी के? समझाती क्यों नहीं ना? कह दे, बोल बाली बैठी रहे। क्या समझाओगी? कितना होती? हाँ। चल जा रे। जब थोड़ी बहुत शर्म है ना, तो कितना डूब के मर जाओ। क्यों अत्याचार करे इसके ऊपर है? ओ डट जा, सीता का लक्ष्मण बणन ने। कलयुग सै यो, सतयुग कोन्या। जो हक की बात होगी ना माँ, वा कही जागी। अर मेरे तै ना देखे जाए यो सब। अर घणा करो ना, हिस्सा दे दो मेरा। हिस्सा? क्यां का हिस्सा? हाँ? इस ओड़ ने दूं, उस ओड़ ने दूं, बता कौन सी जगह चाहिए हिस्सा तने? ऐसा दूंगा, घूम जाएगा। ओ खड़्या गेट देख, मेन गेट और बाहर हो जाए, कोई जगह नहीं है तेरी खातर। के खुआ दिया रे? के प्या दिया ना तेरे ती? असल में वो छोरे का नहीं, ब्याह तो तेरा होना चाहिए था। के चल रहा था आपस में? बाबू, बस हद होगी है। मेरी भाभी मेरे माँ समान है। अच्छा, या माँ समान सै? माँ की तो और ये तो माँ है। माँ, इसके लक्षण सै। अरे, तेरी बेटी गेल न्यू कोई करे, तो तन्ने किसा लागे? अरे, म्हारी बेटी इसी कोनी। बेटी गेल क्यां खातर करे? क्या गलती है मेरी बेटी की? तो इसकी क्या गलती है? गलती कितनी गिणाऊं? पहले भी तलाक लेके आ रही है, अड़ै भी इसतै ढंग तै ढूंढ ना बसाया जांदा, बेहूदी किते की। बसा राख्या होगा माँ तेरे बेटे का, ज्यां तै इतनी बोलै है। न्यू बसाया करे तेरे की ढाल, जलूस काढ राख्या म्हारा तो। जलूस तो थमने अपना आप काढ राख्या है। अरे थारा जलूस के लिकड़ै था? जलूस थमने बिचारी का काढ राख्या माँ। चल ना राज, क्यों माथा मारै इनकै गेल्यां? ओहो। चल्या जा, जा, चल्या जा, पैर सूंघता सूंघता। अरे, शर्म कोना आती? बाप अर माँ कुछ मायने कोना रखते इसी खातर। ये आँख मूंद दी। मेरे तो समझ में ना आ रही, ना तो मन्नै आज तक इनतै कदे उल्टा जवाब दिया, ना मैं कदे गलत बोली। ये मेरे गेल्यां न्यू क्यों लाग रहे हैं? भाभी, नू बता दे, किस माटी की बन रही है तू? अरे, सब कुछ इनके ऊपर लुटा दिया अर फिर भी तेरी इस घर में इज्जत नहीं। ये तो चाहवै हैं, जो बच रहा है वो और लूटण की। पर नू बता राज, जब मैं वो घर मेरी माँ का इनकै नाम कर दूंगी, जब 20 लाख रुपये दे दूंगी, तो मेरी माँ क्यां कै लागेगी? वो तो सब कुछ कर लिया, बेरा कोनी आपने? कर लिया? किसने कर लिया? आपने दिए होंगे भाई तै कागज। दिमाग तो ठीक है राज, मैं क्यां नै द्यूं थी? थारा भाई तो 20 लाख रुपये मांगै था, मैं नाट गी थी। अर उन बातां नै तो साल भर हो गया। वो घर है ना, जो आपकी माँ का नाम था, वो भाई ने अपने नाम करवा रख्या है। ना, तेरा भाई नू तो नहीं कर सकता। मेरे तो वकील ने बताई। अर फिर भी मैं वो सब कुछ आपने दे रख्या यो। और मेरी माँ? माँ? भाभी, उसके बारे में तो ना बेरा मन्नै, पर या चीज कन्फर्म है कि आप आला घर भाई ने आपके नाम करवा लिया। इतना बड़ा धोखा, इतनी जालसाजी। इतने दिन तै जो देवर ना बोलदा, ना कोई बात का जवाब देंदा। राज, मेरी माँ का तो बेरा पाड़, वा बेचारी कित है, किस हाल में है, मन्नै तो उसका ही कोनी बेरा। आपकी कोई बातचीत ना हुई उससे? कई दिन हो गए जद फोन आया था, बस एक बार नू कह के, "बेटी तू ठीक सै, हो गया तेरा काम?" फिर फोन कट गया। आप टेंशन ना लो, बिल्कुल चिंता ना करो, उस चीज की तसल्ली तो तेरा देवर कर लेगा, ठीक सै? छोड़ दे। कोई जरूरत कोनी मेरी जिंदगी में तेरी मन्नै। लिकड़ जा मेरी आंख्यां तै। क्यां खातर लिकड़ जा? तेरा जितना काम होना था ना, वो पूरा हो लिया है। अच्छा, या इसे घर में रहेगी? जबरदस्ती सै कोई? तो ब्याह क्यां खातर करया था तन्नै? जिस काम खातर ब्याह करया था ना, वो काम पूरा हो लिया मेरा। इसनै भी घर तै बेघर करेगा के तू? माँ, तू कित थी इतने दिन? और जो राज कह था, वा बात साची है? हाँ बेटा, वा बात साची है। इतना गिर जाएगा, मन्नै नहीं सोची थी। तू तो सच्ची में ही हैवान लिकड़्या। ये फालतू के डोंडे ना खंडा मेरे आगे। हैवान लिकड़्या, के लिकड़्या, के सै तू, के जाणूं तन्नै मैं? अरे मन्नै कोनी जाणदा। मन्नै नू बेरा था, तू नीच इंसान सै, पर इतना नहीं बेरा था, इतना गिर जाएगा। क्या था? जाणे के तू मेरे बारे में? तो ऐसा क्या कर दिया इसने? के कर दिया? मेरे तो घर तै बेघर कर दिया इसने। क्यों कर दिया घर तै बेघर? मेरी प्रॉपर्टी थी वा। तेरी कड़ै तै आगी? मेरे बाप की थी, मेरी माँ की थी, मेरी थी। हाँ, उसका अधिकार मेरे धोरै था। तू कौन है अधिकार आला? तन्नै करया है के इस खातर? या तो घर तै बेघर करी है, कर दी लावारिस बना के छोड़ दी। इसकी दो दो छोरी मन्नै भुगत ली, और के करूंगा? पहली सवा नू मारी थी ना मन्नै, ठीक है। अरे इसका काम बांध दूंगा, मेरी आंख्यां तै लिकड़ जा ना साली आड़े। मतलब सविता तन्नै मारी थी? हाँ, मारी थी मन्नै। तन्नै शर्म नहीं आई? और तू के सोचै है, इतना बड़ा कांड करके और तू बच जाएगा? तू कोनी बचे, आगा आऊंगा तेरे घरे ओड़े। तन्नै मेरी छोरी मार दी और मैं आज तक इस भूल में थी कि मेरी बेटी अपने आप मर गई। और गलती देखो मेरी, जै इस हैवान के हाथ में मन्नै मेरी या बेटी भी सौंप दी। अर माँ, जिस इंसान नै मैं भगवान मान्या करदी, वो मेरी बाण का खूनी। भाई, आज तै इसका मतलब हम भी धोखे में थे, हम भी अंधेरे में थे। अर तन्नै के बताई, अक उसका दौरा पड़ गया था अर वा, अर तन्नै, अरे, मैं लाख बेईमान सही, मैं लाख घटिया सही, पर मन्नै नहीं बेरा था, मन्नै एक हत्यारे ती जन्म दे राख्या सै। तो वा मेरा मकसद की सीढ़ी थी, मन्नै पहले वा रास्ते तै हटानी जरूरी थी बाबू, मन्नै हटा दी। के गलत कर दिया मन्नै? राज, पुलिस धोरै फोन कर। राज। ना। Hello, police station.